मैच तो खत्म हो गई बाटे, बाकी चर्चा अब वहीं जारी बाटे। मुंबई इंडियंस और लखनऊ सुपर जायंट्स के मुकाबला खत्म हो गई, बाकी असली ड्रामा तो अब शुरू भइल बा। हर कोई के जुबान पर बस एगो सवाल, तिलक वर्मा के हटा के मिचेल सेंटनर के भेजल का सही फैसला रहल कि एगो बहुत बड़ा गलती। ये फैसला सोशल मीडिया से लेके क्रिकेट के गलियारा तक हर जगह बस बहस के टॉपिक बन गई बा। लखनऊ मैच 12 रन से जीत लेहलस, बाकी मुंबई के हार की कहानी स्कोर बोर्ड पे नहीं लिखा। असली बात तो कुछ और ही बाटे। अब देखी ना, मैच के आखिरी 2 ओवर बचल रहे, 29 रन की जरूरत रहे। सूर्य कुमार यादव और रमनधीर खेल में वापसी करा दिले रहले और सभे सोचत रहे कि मैच तब मुंबई जीतिए जाई। तब एगो ऐसा फैसला होखेला जे पूरा गेम के मूड बदल देला। 19वां ओवर में 5वां गेंद पर सिंगल लेके तिलक वर्मा के रिटायर कर दिहल जाला। अब सोची, आखिरी बॉल तक तिलक के बैटिंग ना देहल गई, कई सच में बहुत जरूरी रहल। मिचेल सेंटनर वो टाइम पर सच में बढ़िया ऑप्शन रहले। तिलक वर्मा उहे खिलाड़ी जो साउथ अफ्रीका के धरती पर शतक ठोक चुकल बाटे, आज आईपीएल में रिटायर आउट हो जाला। 25 रन बनौले 24 गो गेंदा में, और अब लोग कह रहल बाटे ये तो उनका करियर के सबसे खराब पारी रहा। आईपीएल में रिटायर आउट कोनो आम बात नहीं थे। अब तक बस 4 खिलाड़ी, अश्विन, अथर्व तायरे, साई सुदर्शन और अब तिलक वर्मा। बाकी एगो सवाल बाटे, इस सच में क्रिकेटिंग कॉल रहल कि कुछ और? इस मैच में हार्दिक पांड्या 5 विकेट ले ले, सूर्य कुमार यादव और शतक बनावेले, तो वो टीम ना जीत पावेला। रोहित शर्मा के गैर मौजूदगी और उनकर बयान लोगन के मन में और ही शक भर दिले बा। कई हार बस एगो खेल के हिस्सा रहल कि टीम के अंदर कुछ गड़बड़ बा। सूर्य कुमार यादव के रिएक्शन, जयवर्धना के कान में कुछ कहे के अंदाज और हार्दिक के बोल, ऐसा खेलबा तो का हुई। ये सब इशारा करत आटे कि मुंबई के ड्रेसिंग रूम में सब कुछ ठीक नहीं थे। लखनऊ 203 रन बनौलस और बॉलर्स आखिरी ओवर तक दबाव बना के रख ले। शार्दुल ठाकुर के ओवर, आखिरी बॉल डॉट और मैच खत्म। मुंबई फिर से 200 प्लस रन चेज करत हार गई। आखिरी ओवर में 22 रन के जरूरत रहे, बाकी कुछ ना भइल। अब लोग कह रहल बाटे कि मैच फिक्स रहे, हार्दिक पांड्या बदला ले लें, तिलक जानबूझ के खराब खेल लें। ये बातन के आगे और मुंबई के लगातार खराब रन चेजिंग के रिकॉर्ड और ही भड़क गई बाटे। पिछला 15 बार में 200 प्लस रन चेज करत मुंबई बार बार फेल हो गई बा। ये जीत के सबसे ज्यादा फायदा ऋषभ पंत के भइल बा। लगातार फ्लॉप भइला के बाद कप्तान पर दबाव रहल, बाकी टीम उनकरा साथे बाटे। अब एलएसजी मुंबई के 6 गो मैच में से 5 गो मैच हरा चुकल बा। तिलक वर्मा के रिटायर होखल बस एगो खिलाड़ी के हटावल ना रहे, मुंबई इंडियंस के अंदर के लड़ाई, गलत रणनीति और असफलता के कहानी बन गई बा। अब रउआ बताई, का हार्दिक पांड्या के फैसला सही रहल? का मिचेल सेंटनर सच में तिलक से बेहतर विकल्प रहले? कि सब एगो गलत कहानी के सटीक एंडिंग रहल?